जय जोहार संगवारी हो, राम राम। तनुश्री ब्लॉग में सब्बो झन के स्वागत है। तो आज मैं अपन बुआ घर आ हवं, देखाहूँ आप मन ला हवे कैसे तेला। तो आज हमन सोचे हन कि जो छोटा वाला बच्चा है ना, हाँ, भाभी के, तो ओकर हंडा मुँह के भैरा काका बनाए के, तो आप अभी तैयारी चलत है, तो आप मन ला देखात हूँ मैं। हाँ, चलो संगवारी हो, हमार भैरा काका अभी तैयार हो गए, भाभी करत है, आप मन ला देखात हूँ मैं। चलो, दे, ए, तैयार हो गए, तैयार करत नोनी ला। कैसे दिखत बताहू आप मन कमेंट में। ए, बैठे नोनी तैयार हो गए हवे, अही दे बैठे हवे। एकर फोटो शूटिंग अभी हो गए। ए, नोनी अभी नान चुन हवे, अभी कुछ 3 महीना, 4 महीना कुछ ऐसे होत है। अब देखो आप मन भैरी काकी बने है। ऐसे तो नहीं होता है। लड़की हरे है, लेकिन भैरा काका बना देने वाला मना। नहीं दिखत, बेचारी इरिटेट हो गए हवे दे। अभी मन अभी स्कूल लाए, कपड़ा बस निकाले हवे, अब ऐसने हवे, मस्ती करे सब झन। अब एकर बहिनी एकदम रोवत, वीडियो नहीं बनाना है, ब्लॉग नहीं बनाना है, ब्लॉग नहीं बनाना है कहत हे। अब अपन मम्मी से नितरावत हे बहुत। फोटो शूट हो गया, नोनी इरिटेट हो गया, ताले लेकर कपड़ा लत्ता सब निकालत हे भाई। यहाँ बड़ झन लइका हे संगवारी हो, पाँच झन। और ये अभी रोते छे, नोनी अभी इरिटेट हो गया, तब भूख मरत होही। एक झन यहू हरे, सिद्धि हाँ बोल दे, हाँ बोल दे। हाय, हाय गाइस। हाँ गाइस। अब अभी एकर बहिनी हा रिद्धि है, वो सिद्धि हरे, और रिद्धि हा कपड़ा लाबर गे। ये हमर छोटे भैरा काका है, यहू अब स्कूल ले आए है, यहू हा काम काम करत है। और एती नोनी ल देखात हूँ, कहाँ है, किधर है तू रे, किधर है? यहाँ देखो, ये एला देख, केती घुसरे कपड़ा पर वीडियो बनाहूँ बोले, हाँ, तो ये कपड़ा है करे बर गे, देखो संगवारी हो। ये वीडियो बनाए के मेकअप वेकअप करे के बहुत शौक है मोर बेटी ला, बड़े ला। अब ये रिद्धि हरे, जो जुड़वा है ओमा से, अब ये वाला सिद्धि हरे, कहाँ है ये सिद्धि हरे? ये उतना एक्टिव मेकअप में नहीं है, बट है ये भी है ना सिद्धि? क्या का पढ़ाई साथ मैडम? हाँ, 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 देखो ये कहाँ सुते यहाँ। देखो, वो जो खंड थे ना अलमारी वाले थे, शायद नहीं पता, लेकिन वैसे में आके सुते, कपड़ा खोलत खोलत, एल जा कपड़ा पहन के आ, फिर वीडियो बनाहूँ तो ऐसे बोला था, तो यह एकदम आ गए। देखो आप मन, अब केती कहाँ घुसे है। चलो निकलो आप, चलो आप इधर आओ, जल्दी आओ। एक मायल चमकाते हुए। देखो कैसे देखा थे। तो संगवारी हो, जे हमन नोनी ला भैरा काका बना रहे हन, वो थक गए फोटो शूट में, तो वह सुते बिचारी अभी ये दे, एकदम आराम से सुते बच्चा। तो ज़्यादा चिल्लाओ नहीं, उठ जाही वह देख के झचकत हे। तो ओती अभी एकर बहिनी मन ह नहा रहे हवय, नहाइस हवय, ओकर बाद खाना खात हे, आप मन ला देखात हवय, चलो। एक झन यहाँ हे, अउ एक झन बैठे हवय, दिखत होही आप मन ला, उघरा बैठे हे। बस भाजी भाजी बस ला दबावा दे दे। हाय परी, परी, हाय की तो। वाह, संगवारी हो, मुँह में भाजी ला बड़ कन डाल रहे, त बोलासी नहीं निकला देखा। अब खाना खाते हैं, अब एती ये नोनी मन खाते हैं रूम में। अरे दे, दोनों झन बैठे टीवी देखत खाते मन ह। तो संगवारी हो, अब भैरा, तो संगवारी हो, मिलथन अगले ब्लॉग में। तो लाइक, शेयर, कमेंट सब कर दो, नवा हो तो सब्सक्राइब कर दो। तो मिलथन अगले ब्लॉग में।